इन्ना एम खरामुटु पद्दा नू इन्ना बरचकादम और इसन पिकनिक मनाबालदम नंदिनी डैम नू। नंदिनी डैम नू मनाबानन ती मुन्दभारी एम जो नमा गे बेचना हो, नलना हो रई या पिकनिक हूँ मनाबाना रई तो नमा गे आध्यात्मिक गही सरन नू या धरम गही संगे संगे नाम नंजकन ती नम्है हुरमी काम सफल मनो। इन्ना काम गा नन्दत लेकिन नाम धरम अम्बदा चिदत। और इन्ना पिकनिक मनाबादत खाली नलना, डेगना, शराब, सुराब, ओन्ना मोख़ना नू ओन्ना झिरदत कादत। तो नमा गे इदिन ती बछरआ गे, इदिन ती नमा गे ठीक मना गे, इन्ना एम खरामुटु पद्दा गही धरती नू पिकनिक, नंदिनी डैम नू और संगे संगे आध्यात्मिक प्रोग्राम और संगे संगे इन्ना ई धरम आयो गही जो छत्तीसगढ़ ती तीन तीन ठो धरम आयो बरचकानर ईर गही उपवास अभी इसन तोड़ाई मना लक्की रई। तो एन तेंगा चिअदन ईर गही नामे को छत्तीसगढ़ ती ईर को जयमिला धरम आयो, जय धरम बाची। जय धर्मे। मंजिता, कहाँ रे? हाँ, जय धरम बाची मइया। जय धर्मे। और मनेश्वरी। जय धर्मे। जय धर्मे। और कौन पद्दन ता, फूलमंती। जय धर्मे होरमारिन। इदी गही पद्दन ता हिके मइया गही हूँ उपास रई। और मधुरी उराँव। जय धर्मे होरमारिन। तो इदी गही ना पाँच झन गही उपास रई, और ई पाँच झन गही उपास गही बेड़ा नू इदिन विचार मंजा कि नमा गे सचमुच नम्है आला दे समटा गे खोड़आ गे इन्ना धर्मेस इन्ने नना गे बाल करस तो पढ़ाई और प्रार्थना, प्रार्थना और काम और संगे संगे पिकनिक रओ, मौज मस्ती जो नन्ना रई, नालना तोकना रई, लेकिन नमा गे धर्म नू रअर की। जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमा। एम होरमा। एम होरमा। एम होरमा। अक्कुन। अक्कुन। भजन। भजन। नन्ते। नन्ते। निंग्है खेड्ड मूली नू। निंग्है खेड्ड मूली नू। बरआ लगदम। बरआ लगदम। एमा गे। एमा गे। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। जय सरना। जय सरना। बरआ लगदम। बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। आयो संगे बारे, बाबा संगे बारे, आयो संगे बारे, बाबा संगे बारे। ओ, निंगा डैम बरचकी एकासे लग्गा लगी निंगा गे तेंगा? लग्गा लगी, दव लग्गा लगी। और एका पद्दन ती बरचकी दे? अम्बुआ नहीं, नहीं रखे। ओहो। पद्दा चोरगाई। नीन तेंगा साहेब, निंगा गे एकासे लग्गा लगी इन्ना ता नम्है पिकनिक? एंगा गे तो बड़ा दवले लग्गा लगी, इन्ना पहला मौका रई, अम्बुआ डैम नू बरचका मेना लेकन के अम्बुआ डैम ढेर छोटे रई दिए, ढेर कोहा रई इसन। अरे बाबा, ये भिठा इसन मेथरा लगी, एंग ममू गार के खल उखड़ी जो साला डुबरा केरा। बड़ा कष्टमय मंजकी रई ममहर एड़पा नू। हाँ, हाँ, हाँ। हाँ, और बहुत बढ़िया लग्गा लगी इन्ना, मतलब, होरमर नम्है चाला गही, नम्है प्रार्थना सभा गही ऑर्गेनाइज करे बरचका रअदम और बड़ा दवले लग्गा लगी, भैया बहिन गने, होरमर गने इन्ना उन्टा परिवार लग्गा लगी। और एन्ने लेखा बेड़ा नू निम्दा हूँ खुशी रई, आद हूँ कम बड़ा बेद्दा लगी। इन्ना बार के जय धर्म। जय धर्म। नीन तेंगा साहेब, इन्ना नंदिनी डैम नू नाम बरचकादत, पिकनिक प्लस नम्है इन्ना उपास तोड़ाई नू, तो तेंगा। आज हम लोग उपास तोड़ाई में आए हुए हैं, एक एंजॉय करने पिकनिक में, और ये जगह का नाम है अम्बुआ डैम कहा जाता है, जो बहुत खूबसूरत है। चारों तरफ हरियाली छाया हुआ है और पानी तो इतना ज़बरदस्त लबालब भरा हुआ है। और यहाँ देखिए, मछली का जो फव्वारा लगा हुआ है, जिसमें मछली पालन भी होता है। और आप देख रहे हैं, उधर नाव जो लगी हुई है एंजॉय करने के लिए, आप नाव में सफ़र भी कर सकते हो। और उधर देखिए, उधर देखिए, है ना, नाव भी है और इतने माँ बहनें भी आई हुए हैं और इतना अच्छा लग जा रहा है कि ये सब लोग एक परिवार की तरह हैं और बहुत एंजॉय कर रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। आपस में डांस भी चल रहा है, उधर गाना भी चल रही है और खाना भी बन रहा है। वाद्य यंत्र भी सामने पड़ा हुआ है, जो बजाकर भी डांस कर सकते हैं। और इधर डीजे बज रहा है, आपने सुनाई दे रहा होगा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, और इतना मस्त लग रहा है कि मतलब कहा नहीं जा सकता है। तो चलिए, बहुत अच्छा लग रहा है, हम लोग खूब भरपूर एंजॉय भी कर रहे हैं और माँ बहनें सब लोग आई हुई हैं, ये परिवार की तरह हैं। अच्छा लग रहा है। अब यहाँ पर हम लोग का अभी नाच गान भी होगा। दगे जय चाला, जय सरना। दगे जय धरम। तो ई लेखा अक्कुन नंदिनी डैम में अक्कुन बरचकादम अम्मे होआ गे, और इसे अम्मे होअर की कालोम, तो नम्है बुधिया बाबस पहान गही इन्ना ड्यूटी नना लगदस, आस अम्म चिआ लगदस। दगे जय चाला आयो, जय चाला, जय सरना, जय चाला। एम अक्कुन तीन लोटा अम्मे नू, अम्मे होअर की कालोम, और इस्ते के लिए सखुआ मन्ने सोनटा झंडा गाड़ी मनो। दगे अम्मे वाला, अम्मे वाला हन्नी मना भजन, पानी वाला भजन एगो। अम्मे होआ बरचकम वाला। हाँ। उपास वाला थे। उपास वाला किनारे। केको केको पिंधा ना रे। संगे संगे एम इन्ना धरम गही नलख नना गे इन्ना उपास तोड़ाई गे हूँ इन्ना बरचकादम। ई धरम आयो गर उपास रई, छत्तीसगढ़ ती तीन झन बरचका रअनर धरम आयो गर उपास तोड़ा और ई गे संगे संगे करीब करीब 30 झन केम बरचका रअनर। तो अक्कुन इसन एम पिकनिक गही साथ साथ नू इसन सखुआ मन्ने रई, इसन झंडा गड़ा गे आदेश ख़क्खरा, ई आदेश के अनुसार एम अक्कुन एम प्रार्थना ननर की झंडा गड़ी ननोम। जय चाला आयो। जय चाला। धरतीन गोड़ लग्गो होरमर। ख़ेक्खन जोड़ा, ख़न्नन मिंख़ा। जय सत प्राकृतिक चाला आयो। जय सत प्राकृतिक चाला आयो। आशीर्वाद चिके। जय चाला आयो। सखुआ मुनि गही खेड्ड मूली नू एम सखुआ अतख़ा एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम। सात ठो अतख़ा नू करम मन्ने गही आशीर्वाद चिके और दवले से एमा गे करम मन्ने ती और नंदिनी डैम गही शक्ति अड्डन ती एमा गे आशीर्वाद चिके। जय चाला। अम्म चिअर की सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिअर की पूँप चिआ लगदम। एम्है सिंदरी पूँप चिअनन पत्तरके और आशीर्वाद चिके। जय चाला आयो। हे धरती आयो, ओ हे चाला आयो, ओ गो, ओ जिया नीलायो, ओ पुपुले हे, दो मूर्ति वाला, मूर्ति वाला। ज्ञानी नायो पुपुले के दुआ। ला काया जो। पुपुले। और मर्ची आइयम। हे धरती आयो, हे चाला आयो, ओ गो, जिया। दुआ, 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 दुआ। जय चाला आयो, एम ख़ेख़ेल पूजा ननर की उपवास झंडान इन्ना नंदिनी डैम गही प्रांगण नू इजता लगदम। एम्है दवले से ई झंडन ती, सखुआ मन्नन ती आशीर्वाद चिके। एम्है होरमर गही दवले से शक्ति झंडान इजतानन पत्तरके और आशीर्वाद चिके। हे नंदिनी डैम गही शक्ति, सखुआ मन्ने गही शक्ति, चाला गही शक्ति, सिरा सीता ककड़ोलता गही हुरमी गही शक्ति चिके। जय चाला आयो, जय करम बाबा, जय करम बाबा। ताकि जय चाला आयो, जय चाला आयो। चल बरचा, चल बरचा, नमा, नमा, चल। चल, चल, चल बरचा चा, बरचा ना। उपा थोड़ा तैयारी करा। इन्नुम सेवा पूजा ननोत नमा, इय्यन ती सुख शांति ख़क्खरो नमा। चल बरचा चा, बरचा नमा। चल बरचा चा, बरचा नमा। उपास तोड़ा तैयारी। इन्ना इसन नंदिनी डैम नू बरचका रअदम। वास्तव नू गा खरा मटो नू बरचका चिकम, लेकिन एम्है इसन झंडा गड़ी मंजा नंदिनी डैम गुसन, तो एम्है उपास तोड़ाई हूँ ई नंदिनी डैम गुसन की मंजा। एंग्है नामे हिके जयमिला भगत और एन पकरी टोली पद्दा और तहसील कुसमी, जिला बलरामपुर ती इसन उपवास तोड़ाई गे बरचका रअदम। एमा गे बहुत खुश लगिया। करम बाबस एकासे उपास और पियास नना बाचस, एमा गे बहुत ही खुशी लगिया। और एन्नेम लेखा दव जिया नू ताकत और साहस चिच्चा आयो, एन्ने देरी गूटी एमा गे आयो ही दुआ रई कि मनी जागे ताकत चिच्चा। एंगा गे गा इजा पोल्लोन बेसे लग्गलिया। हे धर्मे बाबा होय, निंग्है शक्ति, निंग्है विश्वास बाबा, एन्नेम लेखन बनर अनेकन नम्है आदिवासी आलर गे एन्ने ताकत रई कि अन्नु हूँ आलर एड़ो बेड़ो अपन दुखन, अपन दुखन इहाँ धर्म नू दूसरा धर्म तेरा तेंगा कानर। हे चाला आयो धर्म बाबा है, इन्ना मनवा हतन एकजुट ननय आयो, एन्ने दव लेखन उपास और पियास चिचकिन और मनवा हतन गे इन्ना सुख शांति चिआ लगदिन। हे धर्मे बाबा होय, ईरम बअर की एन होरमारिन जय धर्म। ए छत्तीसगढ़ ती बरचका रअनर ई मइया गर उपास तोड़ा गे और ई मइया गर रिश्ता तक बिकनर, धर्म बाबा गा होरमर भगवान उठा पूजा मनो कलावा। तगे, तगे जय धर्म चला। पूजा नना लगदम। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धर्मे। समाप्त खाबरे। तीन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। तीन टिप्पा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। सुख शांति, धन दौलत के बढ़ोतरी, बार बिजनेस नू तरक्की उन्नति नेआ बरदम बाबा। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। ए, मंजू। ले पूंप दे। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। हँसी खुशी प्रेम नेआ बरदम बाबा। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। हे चाला आयो, एम तिख़िल चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। एम तीन प्रकार की फल चिआलदम एमा गे। प्राकृतिक ही आशीर्वाद चिके, प्राकृतिक ही शक्ति चिके, प्राकृतिक ही स्वभाव चिके, एम सहज भाव से तरक्की उन्नति नना ओंगो मन्ने आशीर्वाद चिके। होरमम एम प्रेम से नाड़रोम जोड़रोम और धर्म की नलख नना ओंगो मन्ने एमा गे दव दव शक्ति चिके प्राकृतिक चाला आयो। जय चाला आयो। एम्है प्राकृतिक फल चिअनन पत्तर के और एमा गे प्राकृतिक ही आशीर्वाद चिके शक्ति झंडन ती। जय चाला, जय चाला, जय चाला। ओन्टा भजन पाड़ते हुए फिर नाम सामान गुट्ठी धरा। सामान कत्था। और पिंकी, आते ई चाउर के तो शक्ति कर दो, जेके लेके को तो लगबत हो। हाँ, फल को उठा ले। हाँ, हाँ। धरा, धरा। सब धरम आयो मन धरा के, ई शक्ति अथी पत्थल मिल हो, देखा, जय चाला। जय चाला। ये बाबा, इन्ना नाम है को निंगा इंद्र, इंद्र, अन्ने तेंगा, निंगा चाला तेंगा, अदि बन्नो, अन्ने चाला तमा, हाँ। तेंगा। हाँ। आयो के संदेशन तेंगा। चल, शांत हो, बैठ जा, बैठ जा, शांत हो। ईर चिच्चा, ओन्टा चिच्चा, ओन्टा। सितन ती इन्ना दुआ और आशीर्वाद चिआ लगी एका लेखा हँसी और खुशी तुरु। औंदम बअन की एन होरमन सौंसे तो जय। बग्गे जय धर्म। एंगन एका लेखा तेतर पोका धरती नू, इन्ना एका लेखा ए जुड़ी गुच्चा तो एंगन आयो बआ लगी कि धरम गने नना बेटी, लेकिन स्वयं के धरम मा नना गे, सत्य के धरम मा नना गे, एकासे मा नना गे आगे हो। इन्ना एका लेखा होरमर अपना अपना धरमन अपनाना, एम दूसरा धरमन अपना गे कादत, और एका लेखा धरम भी नन्दत, और कादत के नाम एन्दरन गोहरारत, अदिन गोहला कुड्डी तुरु लौदत। तो आद नाम सत्य के धरम एकासे मनो, मल मनो। औंदम बआ की एन जय धर्मे बआ लगी। ये कत्था तो मल मुंजरू। हाँ, हाँ। जल्दी से बताओ। जय धर्मे। जय धर्मे। हमर नाम हको किरण उराँव और शाखा नंबर 21 और कुनगा धरती। बैठ। खरामटू धरती नू हेद्दे गेच्छा ती बरचका एंग्है आयो बाबा और धर्म गुरु अगुवा गर होरमारिन एंग्है सौंसे जिया तरली जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके सुषमा उराँव और एंग्है पद्दा सुकुमार सरना टोली और धर्मेस गही अखना सरना एड़पा शाखा नंबर 10। इवंदिम बअर की होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हकी कलावती उराँव और एंग्है पद्दा हकी ओप्पा और एंग्है धर्मेस गही सरना एड़पा शाखा नंबर 12 हकी। जय धर्मे। खरामटू धरती नू बरचका होरमा आयो बाबा बगेन सौंसे जियन ती जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हके जयमिला भगत, एंग्है पद्दा हके पकरी टोली, तहसील कुसमी, जिला बलरामपुर, छत्तीसगढ़ ती, और एंग्है शाखा नंबर 23 हके, अन्नु ता एन धर्म आयो। जय धर्मे होरमर। तो खरामटू धरती नू जितना भी बरचका आइंग बांग और खद्द खर्रा भाई बहिन होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। जय धर्मे। अरे एंग्है नामे हिके मंजू उराँव, धर्मेसिन सरना एड़पा गही धरम आयो, शाखा नंबर तीसरा गही, एंग्है पद्दा हिके बेठट। और 1 तारीख उल्ला एम कुद्दा केरका रहचकम, आ उल्ला आयंग चाला गही आवाज ख़क्खरा कि हे बेटी, नीन एकसानुम कुद्दोय, लेकिन निंग्है धर्मेस गही सरना एड़पा नू बरना गही प्रयास ननके, और धर्मेस गही सरना एड़पा नू केंद्र नू निंग्है धर्म गुरु बबस गही एड़पा नू बरअर की अर्जी बिनती ननके बअर की आवाज चिचकी रहचा। और एम कुद्दा केरकी रहचकम आ उल्ला, उसके बाद किरते टाइम एन धर्मेसिन सरना एड़पा केंद्र नू सत मार्गदर्शक चितरंजन धर्म बाबा गही एड़पा नू बरअर की अर्जी बिनती नना लक्का रहचकम। आ टाइम आयंग चाला एंगन बाचा कि हे बेटी, इतना उल्ला ती निंगन बआ लगेन कि ओन्टे संदेश चिअय कि एका लेखा निंग्है धर्म गुरु गही खेड्ड नू शक्ति खुटा मुड़मा गही रूपे, शक्ति गही रूपे खेड्ड नू पहचान चिचका रअदम बेटी। अदिन होरमर ती तेंगय बअर की बाचा और आ उल्ला बबस वीडियो कमा गे बाचा, हे आयंग चाला, नीन एका लेखा बआ लक्की रअदी, अन्नेम एम बआ लक्का रअदम, होरमर ती जानकारी चिओम बअर की बाचकम, और एमन धर्म गुरु बबस गही खेड्ड नू शक्ति खुटा मुड़मा गही रूपे आशीर्वाद और दुआ ख़क्खरकी रई, और आ आशीर्वाद और दुआ जितना भी भाई बहिन धर्म गुरु चितरंजन बाबा गही खेड्ड नू आशीर्वाद होएन होना। हे आयंग चाला, एन्देर गे अन्ने नना लगदी, इन्ना होरमर ती तेंगा गे चिअय, आ उल्ला एकासे तेंगताचकी अन्नेम। तो होरमर दव कुन जब भी बबस गही खेड्ड ती लेके आशीर्वाद होओर, तो शक्ति खुटा मुड़मा गही नामे ननर की होके, आद शक्ति खुटा मुड़मा गही शक्ति बबस गही खेड्ड नू ख़क्खरकी रई, और एंगन तो बई कि बबस गही खेड्ड नू बरअर की आशीष और दुआ होके बेटी, शक्ति खुटा मुड़मा गही एम आशीर्वाद और दुआ चिओम, और आ ती लेके होरमर गही आशीर्वाद ख़क्खरई शक्ति खुटा मुड़मा गही आद गही खेड्ड नू। और 1 तारीख गही एंगन बाचा कि हे बेटी, नीन होरमर ती तेंगके कि बेटा आद गही खेड्ड नू शक्ति खुटा मुड़मा गही शक्ति रई बअर की बाचा, औंदरिम बअर की होरमारिन जय धरम बअन। दगे, होरमारिन तो जय धरम। और छत्तीसगढ़ जितना बरचका चोर कालोर छत्तीसगढ़ तर, होरमार हूँ चोआ। तो ई लेखा छत्तीसगढ़ ती करीब करीब एंगा लगी कि 25-30 झन के लगभग बरचका ना, तीर के नामे तुरो इन्ना नम्है खरामटू पद्दन बरचका, होरमा ताली खरखा चो, स्वागत ननोर चो। सरना एड़पा धरमेसिन सरना एड़पा बरा लगदम। सरना एड़पा धरमेसिन सरना एड़पा बरा लगदम। बरा से आयो बाबा, बरा से भाई बहिन। एम सरके बात हो। एड़पा नू बरा से आयो बाबा, बरा से भाई जय चाला आयो, एम होरमाम अक्कुन पूजा शुरू नना लगदम। एमा गे होरमाम गे खराम अटो पद्दा गही धरतिन ती आशीर्वाद चिके। एम इन्ना, एम इन्ना निंग्है शक्ति गही आशीर्वाद धरम बिल्ली दगार की पूजा नन्ते नन्ते नना लगदम। एम्है पूजन पत्तर के और उपास जोकार की इसन छत्तीसगढ़ ती बरचकानर ईर गे हूँ भर भर के आशीर्वाद चिके। जय चाला आयो। तीखिल छिटा चा। जय चाला, जय धर्मेस सरना एड़पा। एम निंग्है शक्ति गही नाम ननर की पूजा नना लगदम। जय चाला। सरना एड़पा धरमेसिन सरना एड़पा बरा लगदम। सरना एड़पा धरमेसिन सरना एड़पा बरा लगदम। उसन चा से, इसन चा से, इसन चा, कोई बात नहीं, इसन चा, इसन चा, कोई दिक्कत नहीं। खराम अटो धरमेसिन सरना एड़पा बरा लगदम। सिंदूर रे। खराम अटो धरम। नीन अम्म चिआ, ख़ल्ल अम्म चिआ। नीन ख़ल्ल अम्म चिआ ख़ल्ल। नीन ख़ल्ल अम्म चिआ। हाँ, इसन, इसन, इसन अम्म टुन्नुम रआ बस। ओ बांस वाला के, ऊपर नहीं ले जाओ, दो के। करम मूली धरमेसिन सरना एड़पा बरा लगदम। नलख नन्दत, धर्मेस गही तिंका ती नन्दत, और नाम जो भी नलख नू कदम आगे बढ़ाबअदत, ख़ेक्खा आगे बढ़ाबअदत, आ काम जरूर सफल मनो। लेकिन नाम इन्ना काम दिम आगे नना गे मा सोचदत, औंगे इन्ना एम हर मंच नू कादम, जितना भी पढ़ा लिखा, IAS, IPS, doctor, engineer, नेता, मंत्री, हुरमी बना, लेकिन ई समाज ती जुड़ार की रआ, एन्देरगे कि इन्ना नमा गे ई समाज रई, तब नम्है पहचान रई, ई समाज रई तो नम्है आरक्षण रई, तब इन्ना नम्है नौकरी रई। तो नाम इन्ना नेता रअदत, नाम मंत्री रअदत, से ले ई समाज नम्है कुल्ला हिके, ई कुल्ला गही एख़ नू होरमर गे रअना गही जरूरत रई। ई समाज गही कुल्ला दिम इन्दा शक्ति रई, इदिम बजर ती हूँ बचाबो, इदिम आंधी तूफान ती हूँ बचाबो, अरा इदिम नमन गरीबी ती हूँ बचाबो, अरा नमन होरमारिन ख़द्द ख़र्रर ती लेके छोटे कोहा अयंग बंग पच्चो पचगिर ती लेके होरमारिन आगे को इन्नम बार की जय धर्मेस, जोहार, जय पड़हा। तो बहुत ही सुंदर कत्था तिंगेस। अक्कुन एजुकेशन एकासे नन्ना चाहिए अदिन एन बओन कि मेघनाथ धर्म बाबस रअस, आसिन बओन कि नमा गे एजुकेशन गही क्षेत्र नू एकासे आगे बढ़ना चाहिए। आस बिजनेस क्षेत्र नू टॉप रअस, काफी समृद्धिशाली रअस और एजुकेशन गही भी बहुत ज्यादा आसिन ज्ञान रई। तो एन बओन कि नीन थोड़ा सा संदेश चिआ मेघनाथ धर्म बाबा। तो आइज हमिन जुट ही एकर एक माध्यम है, एक उत्सव के माध्यम से भी जुट ही, जो कि नया साल भी है। और इन नया साल के उपलक्ष्य में हमिन अपन सामाजिक कॉन्फ्रेंस कार्यक्रम भी रई की। जे समाज में तमाम तरह के त्रुटि है, उस त्रुटि से भी हमिन कैसे मुक्ति पावब, सेकर संबंध में भी चर्चा करेक बेहद जरूरी है। तो जे धर्म हमिन मानत ही, है ने, धर्म कर पहला कर्तव्य है कि एक बेहतरीन जिंदगी देना। हमिन या कोई भी ई दुनिया में जे भी धर्म माने ना, है नहीं, कोई कहेला कि भाई कौन से धर्म तोय मानिस ला, है नहीं, मानेक और जानेक में कितना फर्क है। कोई भी आदमी कहे ना कि भाई कौन सा धर्म के जानिस ला, ये बात कहे ना, नहीं कहे ना। आप कौन सा धर्म को मानते हो, ये सबसे पहले मुख में आता है, आता है ना दादा? मानने और जानने में क्या फर्क है, वो मैं बता रहा हूँ। मानने का मतलब है कि जिसको हम नहीं जानते हैं, हमारे बाप दादाओं ने बताते आया है कि यहाँ पर भगवान रहता है, ये भगवान का लंबा हाथ होता है, भगवान छप्पर में रहता है या आसमान में रहता है, हमारे बाप दादाओं ने कहते आया है, उस बात को हम सुने हैं और हम भी मानते हैं कि यहाँ पर भगवान रहता है, तब उस पत्थल को हम पूजते हैं। मानने का मतलब ये हुआ, और जानने का मतलब ये होता है जिसको हम नहीं देखे हैं। एग्जाम्पल के तौर पे हम कहते हैं कि जैसे मान लीजिए कहीं खारोमट्टू के बगल में कहीं एक्सीडेंट हो गया, लोग हमें आकर बताया कि भैया वहाँ एक बाइक से आ रहा था, दो आदमी का एक्सीडेंट हो गया, एक आदमी का पैर टूट गया, एक आदमी तो स्पॉट वहाँ पर डेथ कर गया। तो हमको वो बताया और हम उनको सुने, है नहीं, ये हुआ मानना। और जिसको हम देखें, है नहीं, वो हुआ जानना, है नहीं। तो जानने और मानने में ये फ़र्क है, आसमान ज़मीन जैसा फ़र्क है। जैसे हम किसी धर्म को मानते हैं तो भगवान है या नहीं है, हम नहीं जानते हैं, लेकिन हमारे बुजुर्गों ने बताया है कि भगवान है, तो हम उसको मान रहे हैं। मानने का मतलब हो भी सकता है, नहीं भी हो सकता है। वहाँ पे एक्सीडेंट किया, हो भी सकता है, नहीं भी हो सकता है, है ना? वो बताया, अगला आदमी बताया, है ना, उसको हम सुन के मान रहे हैं कि हो भी गया होगा। लेकिन जानने का मतलब हुआ कि हम जिसको आँखों से देखे हैं। एजुकेशन संबंधी। हाँ, एक मिनट दादा, एक मिनट, थोड़ा सा इस पॉइंट पर आने दीजिए। हाँ, हाँ। है ना? तो जिसको हम देखे हैं या मेरे नज़रों के सामने जो भी घटता है, उसको हम देखते हैं, उसको कहते हैं जानना। ठीक है? तो हमिन जे भी आँखों देखे, है ना? ये बेहतरीन किस्म के हमिन समाज के चलात ही और हमर इस समाज के चलाए वाला अगुवागण हैं, इस पूरे समाज के एक संगठित करे कोशिश करत हैं, है ने? बहुत बढ़िया और नेक काम करत हैं। तो हमरे के एजुकेशन में भी पहल करेक होवी, अपन अपन छोट बड़ बाल बच्चा के भी स्कूल भेजना बहुत जरूरी है ने। बिना एजुकेशन के हम एक बेहतरीन जिंदगी के प्रति मनोकामना नहीं कर सकत ही, एक उम्मीद नहीं कर सकत ही, है ना। जीवन में सफल पावे वास्ते एजुकेशन के अहम भूमिका है। बिना एजुकेशन के हमिन कोई भी काम में कामयाबी करे नहीं पारब, है नहीं। कहावत है कि अगर एक बेहतरीन जिंदगी चाहते हो तो बेहतरीन जिंदगी के जीने के लिए तीन अहम कारक है जो इंसान को प्रेरित करता है। अगर उसमें से में तीन भी एक कारक कम हो जाती है तो जीवन में आप बेहतरीन जिंदगी नहीं गुजार सकते हो। एजुकेशन, एवेलुएशन एंड एक्सपीरियंस, ये तीनों फंडामेंटल का होना बेहद जरूरी है। अगर तीन फंडा में से एक फंडा का भी कमी हो जाता है तो जीवन में एक सफल इंसान कभी किसी तरह का नहीं बन सकते हो। तो हमिन के, है ना, जगह जगह में स्कूल के भी निर्माण करेक बेहद जरूरी है। और स्कूल में अपन बाल बच्चा के इस सरना समाज के बारे में एजुकेशन, शिक्षा देना भी बहुत जरूरी है। ठीक है, अगर हमिन के बाल बच्चा के एजुकेशन या शिक्षा या तालीम नहीं देवब, तो हमिन अपन विकसित समाज के नहीं करे पारत ही, है ना। जैसे एक क्रिश्चियन सोसाइटी के, एक क्रिश्चियन समाज के एग्जाम्पल लेवे ला तो ही देखबो गलत होबा, है ना। सबसे अहम चीज है कि शिक्षा, शिक्षा पर ध्यान देना बेहद जरूरी है। सामाजिक काम तो करत ही, ये जरूरी है, लेकिन बच्चा के निर्माण अगर अच्छा नहीं करब, तो हमिन केर भविष्य अंधकार में डूब जाई। ठीक है, से ले शिक्षा पर भी ध्यान देना है। अपन अपन बाल बच्चा के, हर पेरेंट्स के हम कहब कि स्कूल जरूर भेजा। स्कूल भेजल के बाद में ओकर में भी आवेला तो बच्चा स्कूल जात है कि नहीं जात है, ये भी निगरानी करना बेहद जरूरी है। तो लगे यह सब बात करके हम बंद करत ही। सबके जय धर्मेश। बहुत अच्छा। तो नमा गे इदिन ध्यान चिअना रई कि एजुकेशन के साथ साथ नू नमा गे अपना धर्म की रक्षा भी नन्ना चाहिए, है ना? तो जय चाला। तो एन बआ बेद्दन कि सचमुच इन्ना नम्है आलर पढ़चर लिखचर और नन्ना नन्ना धर्म तरा चइल केरर, नन्ना नन्ना खोड़हा तरा चइल केरर, अदिन रक्षा सुरक्षा नना गे इन्ना धर्मेसिन सारना एड़पा या नम्है धर्म कुड़िया लूर कुड़िया रई, है ना? जोंख़ एड़पा रई, आद इदी गही दिम शिक्षा रहचा, लेकिन अदिन गड़बड़रा केरा, से ले नम्है धरम ता आलर पढ़चर लिखचर और नन्ना नन्ना धरम तरा केरर, अदिन ठीक नना गे इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही नलख मना लगी रई। से ले अपन अपन ख़द्दारिन एजुकेशन खूब नन्ता, पढ़ाई खूब नन्ता, लेकिन प्रार्थना और पढ़ाई, प्रार्थना और, प्रार्थना और, प्रार्थना और पढ़ाई। और करम बाबस एन्देर बआलदस कि काम करो और मेरा नाम करो, मतलब प्रार्थना और काम। प्रार्थना नन्ते रआ, धर्मेसिन याद नन्ते रआ और खूब काम नना, बिना काम नंजकु सफल मल मनी, है ना? ताकि जय चाला आयो, जय चाला आयो, एम होरमम निंग्है शक्तिन धइन बअदम, एमा गे आशीर्वाद चिके। तो इन्ना छत्तीसगढ़ कुसमी पकरियो टोलिन ती बरचका रअनर पिकनिक मनबा, संगे संगे धर्म नलख नना और संगे संगे इसन उपास तोड़ाई रीति के अगुवाई ओन्टा अक्कुन भजन मनते हुए एम अक्कुन काला लगदम नन्नी डेम सखुआ मन्ने उसन जगह। जय चाला। जय चाला। ली जनम होचा ख़ने नम्है नलय रहे चरका मला रे, नम्है नलय रहे चरका मला। चांदो बिल्ली जनम होचा ख़ने नम्है नलय रहे चरका मला, नम्है नलय रहे चरका मला। चांदो बिल्ली जनम। गोरखो धरती।